होइहैं वही जो राम रति राखा, को करि तर्क बढ़ावै शाखा। जो संसार में भगवान श्री राम ह दुनिया रचे हे, वो हर होही, हमर तोर कहे ले कुछु नहीं होवय। जो ईश्वर ह संसार ल बनाए हे, त ओकरे अनुसार से चांद सूरज मन चलथे, अउ तोर हमर हिसाब से न हवा चलय, न पानी हर गिरय गा। हैं, गिर जाही मनखे के हिसाब से, नहीं हे गिरय। हमन ह भले उल्टा सिल्टा करम करथन नहीं, उल्टा उल्टा, तेकर सेती नहीं हमन दुख ल पाथन। भगवान के लीला ह मनखे के चरित खेले हे ना, तेम चार फल बरोबर पइस, अर्थ, धर्म, काम, मोक्ष के रूप में हे। हाँ, त चार फल संत तुलसीदास घलो हर देथे। चार फल ल कथा ल सुनबे ना, त राजा दशरथ के चौथापन अइस, हाँ, राजा दशरथ के चौथापन अइस, अइसे भाग जागिस त चार बेटा पइस। राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न नाम ल धरइस। हाँ, अउ सुंदर धर्म पंथ में चल के राम लक्ष्मण ह तेन ह ए दुनिया में नाम ल कमइस। अउ आजकल के बेटा ह का? हाँ, राम लक्ष्मण भरत जइसे हे जी, बेटा ह नहीं, राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न का। त चार बेटा हे नाम के पर कौड़ी ना काम के। चार बेटा हे नाम के पर कौड़ी ना काम के। पांच बेटा लतेल के, ओह त हवा खाथे जेल के। हाँ, पांच बेटा कहूँ लतेल के, वो तो हवा खाथे जेल के। हाँ, चार बेटा खेलावन के, हाँ, त वो ह रोल करथे रावण के। अइसे त हे, हाँ, तीन बेटा होरी के, त ओला तो पेशी चलत हे रोज के, इल्जाम लगे हे चोरी के। अउ दू झन बेटा हे लखन के, त वो तो दारू पियत हे रोज के, हकन के पीछे। कइसे का मनखे मन के ता, पानी में कोई समस्या हे? पानी में समस्या नहीं हे गा। पानी पिया छान के, गुरु बनाए जान के। त पानी ल मनखे आनी बानी बना के पियत हे। अभी गांव गांव बांटत हे, त मन कलयुग में जियत हन, त कलयुग जइसे रहे लागे। अभी चुनाव होइस हे, त चुनाव में मनखे मन ल बांटे हे। का बांटे हे? पहिली जमाना में ओकर नाम रहे मसाला, अब नाम बदल गे ओकर शोले। या हा दे शोले, प्यारे भैया कर तन डोले अउ मन डोले। हाँ, तन डोले अउ मन डोले, नाम ओकर शोले। एक नाम ओकर शोले, 110 रुपया मोले। हवय कि नहीं थैली टटोले, तब हवय। मंगा रे भैया एक ठा शोले, ए दे ढक्कन ल खोले, ढक्कन ल खोले, एक ठा पानी पाउच, एक ठा डिस्पोजल, उही म समोले, तहन मुंह म रिकोले, आ मुंह म रिकोले तहन घरो घर टूरा मन पढ़ा दे होले। हाँ, त वो पानी ह परेशानी वाला हे गा, वो पानी नोहे, परेशानी वाला हे। हाँ, राम जाने भैया वो पानी म का चीज घोरे हे। अउ जउने ल देखबे तउने नियत ला बोरे हे। यहाँ दे बाप बेटा पियत हे, खान में खान जोरे हे। अउ घर में तहन उही बेटा बाप के तरुआ ल फोरे हे। ये दे। हाँ, राम जाने भैया वो पानी में का चीज घोरे हे। त जउने ल देखबे तउने नियत ला बोरे हे। हर अच्छा काम में उही छबिल होरे। 80 साल के डोकरी ह रोजगार गारंटी में जाके मरसम चाउर ला जोरे हे, त वो चाउर ला अपना टुरा बेच दिस, बेच के दारू पी दिस, अउ पी के घर में आके डोकरी कनिहा ल टोरे हे। त राम जाने भैया वो पानी में का चीज घोरे हे, अउ जउने देखबे तउने ह नियत ला बोरे हे। त आधा कप दारू नहीं भलवा कस झूमत हे, भट्टी चारों कोती भौंरी सही घूमत हे। ये हैं? आधा कप दारू नहीं भलवा कस झूमत हे, भट्टी चारों कोती भौंरी सही घूमत हे। हाँ, लोग, हाँ, दारू बिना पुट पुट, दारू बिना पुट पुट अउ कुकुर सही लुट लुट, अउ पैच कहूँ दो घूंट, त ओकर गोठ ला झन पूछ। लोग लइका तिरी बिरी पोट पोट मरत हे, दरुहा के पेट दारू बिना कोट कोट करत हे। कोन ह ओला पइसा देथे, कहाँ ल पा जाथे, अउ दारू नहीं गांजा सही पी के भकवा जाथे। हैं, आँखी दिखे बम लाल, रकत बरन दिखत हे, दुनों गाल चपट गे हे, अउ उहाँ झउहाँ झींकत हे। त काबर अइसन बैरी मन दुनिया, हैं? काबर अइसन दरुहा दुनिया में बैरी बन के जियत हे, अउ वो बूड़त पानी सही ढक ढक पियत हे, अउ ढक ढक पियत हे, अउ भक भक उछरत हे। नहीं पिया, नहीं पिया, महा में खुसरत हे। कोनो सियान ह समझावत तउन ल सांप सही फुसरत हे। त वो त अउ पी के आगे तहन डइके ले कल कुचरत हे। ये दे, हैं? त नशा म चूरे हे, लाल आँखी घूरे हे। नशा म चूरे हे, लाल आँखी घूरे हे, चिखला म बूड़े हे। भैंसा भोरहा भोसड़ी मन काटत हे, उहाँ निकली तहन बधिया मन ह चाटत हे। आहे गोतियार भाई कहि कहि के मानत हे, अपनो ह सना हे, हमू मन ला सानत हे। त जान दे भैया, दुनिया में दरुहा के महिमा अपार हे, अउ तुंहरे कस सुनइया के झटार, तोर शायरी पूरा बेकार हे। त बेकार हे तहन भैया, कलयुग में, हैं? कलयुग बैठा मार कुंडली, अरे जाऊं तो कहां जाऊं। कलयुग बैठा मार कुंडली, अरे जाऊं तो कहां जाऊं। पग पग लंका घर घर रावण, इतने राम कहां से लाऊं। त भगवान राम के लीला भारी जोरदार गा। हमर मन के लीला ह बिगड़हा हे, हमन उल्टा लीला खेलथन। भगवान राम ह जेन हे ना, वो नर लीला खेलिस, अब हमन ह राम लीला खेलथन। त उल्टा हे नहीं, त वो बने ढंग के लीला खेलतिस गा। एक ठन गांव में अलकरहा लीला गा, बनवास के सीन मिले रहय। हाँ, त बढ़िया बढ़िया खेलबे रे, कि पार्ट मिले रहय। राम लक्ष्मण सीता, पांचवा दिन आय वहाँ बनवास के सीन ह। त राम लक्ष्मण सीता बने थक गेन, थकासी लागत हे ना, वो पर्दा के पीछे में गोल डिस्पोजल में ढारे रहय रोगहा। अब ब्यास मास्टर ह नहीं जाने, ब्यास मास्टर ह नहीं जाने, हाँ, वो पर्दा ला खोल परिस, अब वो डिस्पोजल में ढारे नहीं, तेन ला नहीं, वो राम लक्ष्मण सीता बने तेन, सीता ह पी के बीड़ी ल सुलगावत रहय, अब मैनेजर ह पर्दा ल खोल परिस, अब पर्दा ह खुलिस त पब्लिक मन ह देखा, ये दरोगा, ये सीता बने हे तेन ह तो गोवा चमकावत हे कहा। हाँ, आधा पौवा मारा दे, लकर धकर ओला बंद करिस गो। लकर धकर बंद करिस, बनवास के सीन मिले रहय ना, नशा ह चघ गे, राम लक्ष्मण सीता बने हे ता। हैं? मंच में गोल गोल घूमत हे। अब सीता बने हे तेन ह पैजामा के ऊपर में, हाँ, लुगरा पिंवरा पहिरे रहय, पैजामा के ऊपर में, नशा त हकन के हो गे। वो लुगरा ह कब के भोसा गे, ओला पता ह नहीं हे। अब पब्लिक मन देखत हे, कहा, "एमन राम लक्ष्मण अउ सीता कोन हे गो?" कहा, "एमन राम अउ लक्ष्मण सीता नो हरय, त कोन हे? एमन खर अउ दूषण तीसरा," अइसे कहे गा। गड़बड़ तो हे ना। त जी, 50,000 में एक ठन गांव लगे रहय, बड़ा विचित्र गो। हाँ, बड़ा विचित्र लीला। त 50,000 में लगे रहय, अचानक ना, वो रावण बने तेकर तबियत खराब हो गे जी। रावण बने तेकर तबियत हर खराब, त वो मैनेजर ह खोजय, "भैया, कोन ला बनाबो जी आज रावण? गड़बड़ हे यार, हमर 50,000 के नुकसान हो जाही।" अइसे कहाथे। त थक गे, हाँ, विचार करत करत थक गे, 10 हर बज गे, त मैनेजर ह कथे, "चल भैया, नाश्ता पानी करे बर," कि नहीं, वो बाजार रहय वो गांव में, बाजार कोती गिस नहीं, तब होटल वाला देखथे हट्टा कट्टा मोट्टा, ओला कथे, "या हा, दिही ल भभी दादा, रावण बनाबो एला।" हाँ, त ओला कथे, "भैया, आज हमर समस्या तेला हल कर देबे का गा?" त वो कथे, "समस्या ल भगवान ह निपटाथे दादा, मोर दई नहीं बने।" आहा, नहीं जी, आज ना हमन ला रावण के पार्ट जो करे ना, ओकर तबियत खराब हे। हाँ, तब अब कहीं नहीं हे, आज तीने लाइन बोलना हे रावण ला। आज ना तीन लाइन बोलना हे, वो पार्ट ला कर देबे तो 10,000 देबो काय। तब वो होटल वाला नहीं, वो ह तो 2 महीना में कमाथा मैं 10,000 ला जी। हाँ, त काय बोलना हे को? काबर लालच में फंस गे ना वहाँ। हाँ, कोन मनखे लालच में काम नहीं करेगा? हाँ, लोहा के गरी अउ गंगरवा के चारा, लालच में फंस मर गे भुंडा बिचारा कहे, तइसने त आय। हाँ, त वो हे ना, काय बोलना हे? अउ काहीच नहीं बोलना हे। मैनेजर अब बताइस बोला, काय बोलना हे कहे? अरे, भगवान राम ह दूत बना के अंगद ला भेजही, त वो अंगद ह तोला पूछही, काय पूछही वो? अरे निशाचर राज, सीता मैया का हरण करके लाया है, तू बता तू कौन है? अइसे पूछही ना, त तोला नहलम दहला फेंकना हे, का नहलम दहला? हाँ, अरे ते रावण बने रहिबे ना, तब हकन के तनिया तहूँ ल बोलना हे। मैं लंकेश हूँ, मैं दशानन हूँ, मैं राजा रावण हूँ। अइसे कहिबे, ए तीने लाइन ला कहिबे यार। तब हमन ला 50,000 इनाम मिले ना, त 10,000 तोला देबो। तब वो ह एला रिहर्सल करत रहिथे दिन भर। तब वो दिन भर ना होटल वाला नहीं, कोनो नाश्ता पानी करइया आवय तेन ला कहे, समोसा दे कहे, तेन ला समोसा दे के बेरा कहे, मैं लंकेश हूँ। बिचारा मन चमक जाय। हाँ, भजिया परोसे के बेरा कहे, हाँ, मैं राजा रावण हूँ। तब वो नाश्ता करइया मन कहे, ये होटल वाला कब के बइहा हो गे रे कहे। त अइसने अइसने 9 घंटा वो रिहर्सल करिस गा। त रात के 9 बजे बड़े जान मंच बने। हाँ, अतका बड़ मंच बने नहीं वो। पंडाल इतना बड़ अउ चांदी के ओकर सिंहासन बने। रावण ह तगड़ा हे कि आज हमन ला इनाम तगड़ा मिलही। हाँ, त 9 बजे शुरू के बेरा म पब्लिक मन नहीं आ रहा हे। त वो हे ना, सौंखे सौंख में नहीं, हाँ, सौंखे सौंख में, ला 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 कहि के जाके ना वो सिंहासन में बइठ गे वहाँ। अउ तब तक 9:30 हो गे, अउ 9:30 होइस तब पब्लिक मन वो काटा काट, जब पब्लिक मन ह सकले नहीं, भीड़ जब होइस ना, तब एती भगवान श्री राम ह दूत बना के अंगद ला भेजथे, जा भैया, आखिरी समझौता करके आ। हाँ, रावण से हम लड़ई नहीं चाहतन, मान जा, अच्छा बात हे, कहिके, हाँ, ओला भेजिस। तब अंगद बने तेन ह, अब सिंहासन लगे हे, दरबार खुले हे। अब अंगद जाके कथे, रे निशाचर राज, देख रहा है मेरा गदा? एक एक घांव परे ल कहिके, हाय दादा की, एक घांव परे ल कहिके, हाय दादा। अइसे कि त दिमाग ओकर रावण बने रहा, फेर गे ओकर दिमाग ह फेर गे। हाँ, अब वो अंगद ह कहिबे करी। वो कहिथे, तू सीता मैया का हरण करके लाया है ना? अइसे कहाथे। वो समय पब्लिक भारी भीड़ गा, बिकट भीड़ रहा हे, तब वो कहीं नहीं कह सके, रावण बने तेन मुंह ल हिलावे, हाँ। त वो अंगद बने हे तेन ह कहिथे, रे, तू सच सच बता, हाँ, तू कौन है, तेरा नाम क्या है? तू सच सच बता, तू कौन है? अइसे कहिस नहीं, तब वो शुरू में वो लला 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 कहिके बइठे, हाँ, लला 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 कहिके सिंहासन में बइठे तेन आने हो गे। हाँ, वो लला लला कहाँ हो गे, वो कांपे चालू हो गे। दादा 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 कहाँ हो गे? हाँ, तो अंगद ह कहिथे, अरे निशाचर, तू सच सच बता, तू कौन है? हाँ, तेरा नाम क्या है? अइसे के चमकाबे करी। तब वो रावण बने कहिथे, तेन ह कहिथे, दादा, हाँ, ना मैं लंकेश हूँ, त ना मैं दशानन हूँ, त ना मैं राजा रावण हूँ, त कोन हस जी? अच्छा, जान ले, मैं भैंसा के होटल वाला हूँ, कहिथे जी। हाँ, त होटल वाला हो, कभू रोल नहीं कर रहे थे, कहाँ कर रही गा? हैं? अइसे हे भगवान राम के कथा। ये हे मनुष्य लीला चरित्र देखे, ओकर सेती भगवान श्री राम के चरित्र अच्छा हे, त रामचरित बनिस। अउ रामायण चार अक्षर आय, एक एमा कथा हे, रा याने राम के कथा हे, मा याने माँ के कथा हे, याने य से यज्ञ के कथा हे, न याने रावण के कथा घलो के। तेहा रावण बन सकथस, हाँ, अउ रावण बन सकथस, तेहा राजा जनक बन सकथस, अउ दशरथ घलोक बन सकथस, वो तोरे ऊपर हे। हाँ, त रावण कस बनना हे, त ओकरे जइसे तोर विचार अउ रोल करे लागथे। करम ह, करम ह बता देथे, करम ह कइसना हे, रावण कस हे कि जनक कस हे कि दशरथ कस हे। हाँ, जनक राजा ह तउन हे, हाँ, विदेह नगर, वैदेह, विदेह, राजा जनक ल कथे विदेह। वो कथे, भैया, मोर पास लक्ष्मी तेन तोरे, ओकर आचरण। राजा जनक के आचरण कथे, मोर ह तोरे अउ तोर ह घलो तोरे। अउ दशरथ का आचरण हे, तेन ह कथे, मोर ह भैया मोरे अउ तोर ह तोरे चे। पर रावण का जउन आचरण हे ना, वो कथे, भैया, मोर ह मोरे चे, अउ तोर ह घलो मोरे चे। ओकरे सेती कथे, भैया, ना तेरा ना मेरा, पंछी रैन बसेरा। बोल सियावर रामचंद्र की जय। भाव बिना भाव नहीं, तोर मेवा और मिष्ठान। भाव बिना रिझै नहीं, दीन बंधु भगवान। भावना में भाव नहीं, भावना बेकार हे। अउ भावना में भाव सही तो भव ले बेड़ा पार हे। त आजकल के मनखे कथे, "चल गो, रामायण ला देखे ल जाबो," कथे। एमा रामायण ह देखे के नोहे, ए राम कथा ह सुने के। हाँ, त देखना हे, रामायण में देखना हे धर्म ईमान, धर्म ईमान देखना हे, जटायु संपाति ल देख। कितना बढ़िया बात हे। धर्म ईमान देखना हे, जटायु संपाति ल देख, माया बजरिया देखना हे, बेटा बहू, भाई भतीजा नाती ल देख, अंजोर ला देखना हे त तेल दिया बाती ल देख, जंगल ला देखना हे ना त हुर्रा बिघवा अउ हाथी ला देख। का जी? हाँ, राम ला देखना हे, हनुमान के छाती ल देख, खिलौना देखना हे, गिल्ली भौंरा अउ बांटी ल देख, पर अपन आप ला देखना हे, बस एक मुठा माटी ल देख। ये तन ह माटी के बने हे अउ माटी में मिल के जाना हे, जेकर काय ठिकाना हे। रात दिन हाय हाय करके सकेलत हस रुपया पैसा, कारी बर काली बर मर हर जाबो भइया, कि सूरा आबो कि भैंसा, जेकर का ठिकाना हे, ठिकाना नहीं हे। बोल सियावर रामचंद्र की जय।